किपू नगरपालिकाया ग्वसालय् न्ह्यानाच्वंगु हार्मोनियम प्रशिक्षण ज्याझ्वः लत्यापू वंगु दु। नेवाः मौलिक अमूर्त सम्पदा दाफा संस्कृतियात ल्यंका तयेया निंतिं दाफायात माःगु सुर, ताल व लय् पाय्छि जुइमा धकाः हार्मोनियम प्रशिक्षण जुयाच्वंगु खः। हार्मोनियम प्रशिक्षण वंगु पुस 4 गते निसें न्ह्याःगु खःसां औपचारिक उलेज्या वंगु पुस 8 गते किपू नगरपालिकाया प्रमुख रमेश महर्जनं यानादीगु खः। किपू नगरपालिकाया वडा नम्बर 2 लय् दुगु नेपाल भाषा एकेडेमीं न्ह्यानाच्वंगु प्रशिक्षण किपू नगरया आपालं दाफा खलकं ब्वति कयाच्वंगु दुसा उकी मध्ये थ्यंमथ्यं 40गू प्रतिशत मिसापिनिगु ब्वति दुगु खः। आः दल थ्व स्यंगु चाहिँ नि मला यक्व हे बांलाः का, यक्व हे खुसी जू, बांनं लाः का, यक्व हे सकसित हे ज्यू का थ्व चाहिँ नि। सकसियां खुसी हे जू ला, बांलाः का, न्ह्याबलें न्ह्याबलें थ्व महान असिं जात नि यक्व हे बांलाः का थ्व। जितः चाहिँ नि खुसी जू का। ल्हाः तक हे जिमिसं मस्वःनिपिन्सं चाहिँ नि सारेगम स्यं हे, सारेगम हे जिमित तःधं जुल का, यक्व हे तःधं का। तःधंबलय् चाहिँ नि आः थ्व म्ये हाःबलय् चाहिँ नि आः जिमित नं भतिचा सय्के फइ ला धइथें च्वं, सय्के फइ धकाः जिपिं वयागु खः मला। वयागु जिमिसं सय्काः वन का, थ्व तसकं बांलाः ज्या याःगु खः। जिमिसं कयागु ला थ्व, कयागु ला 1.5 महिना दत, लछि त्याः दत खः। अले थुके चाहिँ गथे ल्हाःसा हप्ताय् स्वकः जक काःगुलिं जिमित भचा टाइम थ्व 3 महिना तालिम कि अछि कार्यक्रम जुयाच्वंगु जुयाः भचा टाइम समय भचा मगाः थें च्वंगु जिगु। सय्कूगु ला आः तक ला अछि कन्टिन्यू यक्व बांलानाच्वंगु दु जिमिगु। अब धयागु मतलब छु धाःसा हप्ताय् स्वकः जक जूगुलिं जिमित समय भचा मगाः। थ्व नगरपालिकां चाहिँ थुके चाहिँ भचा मेगु बढे याना, मेगु 6 महिना ति बढे याःसा बांलाः धइथें च्वंगु का। थ्व एकदम मदय्के मगाःगु चिज खः थ्व। थ्व मछ्यसे मगाःगु खः। आः थन सय्काः वनाः चाहिँ नि झीसं फक्व चाहिँ नि दाफयात चाहिँ नि तिबः बीत चाहिँ नि स्वये, झीपाखें नं कुतः याये। हरेक खँय् चाहिँ नि थन च्यातुंकेगुनिसें कयाः, अझ थथे चिकुबलय् चाहिँ नि ग्यास गिजरनिसें कयाः चाहिँ नि दक्व, गु हलयात हे चाहिँ नि झी क्वाकेगु पति व्यवस्था के याःगुलिं, अझ सुथय् छकः हानं वनेस वेबसाइटय् क्वालंनिसें कयाः च्या, खेँ, न्ह्याःसां नेटनिसें कयाः धकाः याःगुलिं नं तःधं तःधं हे मुरी मुरी हे नगरपालिकायात धन्यवाद। जितः थ्व हार्मोनियम स्यंगु यक्व हे बांलाः खः। जितः पहिलांनिसें हार्मोनियम सय्के मास्ति खः। जिमिसं उबलय् नं छकः हार्मोनियम छकः सय्के धयाः थन टोलय् च्वंपिं सय्के धकाः याना। झी कोरोना जुयाः झीसं हार्मोनियम सय्के मफुत। अय्जुयाः थ्व नगरपालिकां हार्मोनियम स्यंगु जितः यक्व हे खुसी लगे जूगु खः। जितः थ्व, झीसं थ्व म्ये ल्हाः सय्कूबलय् जितः यक्व हे टाइम लगे। थन दक्व पासापिं दयाः जितः पासापिन्सं नं स्यनाबिल। जितः थ्व यक्व हे खुसी जूगु खः थ्व हार्मोनियम सय्के। थन झीसं हार्मोनियम सय्काः वनाः झीसं अन जितः छ्यल, अन दाफाय् झीसं छ्यले फइ। आः जिगु छेँ नं थन दाफाय् लिक्क हे खः। दाफाय् च्वंपिं म्ये हालीबलय् जितः अन क्वथाय् च्वनाः जितः नं हालाच्वना जिं नं म्ये। उकिया पति रागत झीसं नं हालाच्वना दु। कोभिडया हुनिं आपाः मनूत मुने मज्यूगु नेपाल सरकारया उजंयात नाला कासें निगू पुचः दय्काः प्रशिक्षण बियाच्वंगु दुसा प्रत्येक पुचःया छन्हु अतः पाः लानाच्वंगु दु। थुगु हार्मोनियमया प्रशिक्षण प्रशिक्षकपिं सुरेन्द्र श्रेष्ठ, तीर्थ माली व राजेन्द्र महर्जनपिन्सं थुगु स्वला यंकया हार्मोनियम प्रशिक्षण बियाच्वनादीगु खः। आः थन झन्डै झीपिन्सं न्हापा सुरु यानाबलय् जस्तै 30-40 जना जुइ धइगु खँ जू। व जूसां आः थौंकन्हय् थन बढे जुजुं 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 झन्डै 80 जना थें थ्यनाच्वंगु दु। आः व न्हू पुस्तानिसें कयाः पुलां पुस्ता तक 70-75 वर्ष तकयापिं नं सहभागी जुयाच्वंगु दु। एकदम उत्साहित जुयाः सहभागी जुयाच्वंगु दु। व एकदम लसताया खँ खः। फुक्कं उलि हे उत्साहित जुयाः सुथय् 7 बजे हे व चिकुम्ह धाःसा थ्व चिकुबलय् नं फुक्कं वयाच्वंगु दु। अय्‌जुयाः झी स्यनीपिन्त नं एकदम हौसला जुयाच्वंगु दु। अले आः झीपिं स्वम्ह दु, तीर्थ माली दाइ, अले झी राजेन्द्र महर्जन दु, झी स्वम्हस्यां थन क्लास कयाच्वनागु खः। एकदम न्ह्यइपुसे च्वनाच्वंगु दु क्लास। स्यनीपिं एकदम उत्साहित जुयाः स्यनाच्वंगु दु।